अशा प्रकारे खरोखर नाम बरवे बरवंट, नाम पवित्र चोखट। वा। नामेर माई महान शक्ती छ। हा। करताई तम हमने खरोखर ये हमारे राठोड परिवारे परिया दुखेर डोंगरे माई सहभागी वेगे। हा। दुखेर माई सुख मिलारिये तो भगवंतेर नाम छ। हा। करताई शास्त्र कच बाबा, हा। निकला सूरज रहता नहीं, हर गिर वो छुप जाएगा, तो तेरा यार जन्म मरण पहुंचाएगा। भिया चलेगो। है एक नवलर छेनी। आपण बी जायवाळो छा। रूढीती पिढी व्यवहार चालू रेवाळो छ। साधू चले गे, संत चले गे। चले गे। देव चले गे, हा। दानव चले गे, से जायवाळा छा। हा। ये भजने बदल हमारे शिवलाल महाराज पिंपळगावकर, येरे सामती 51 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। येरे सारू बाबा। हा। जरा हमारे याचे ठिकाणे पर केदे ने। हा। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने चढ़ बैठे सिंहासन, कितने फेरे जंजीर। वाह भाई वाह। सोनेर अलंकार करन जर आपण रिया। हा। तरी बी रेवाळ छेनी खरोखर। हा। काई? की एक दन हाई आत्मा जायवाळो छ। जायवाळो छ। काई? येरे सारू खरोखर। हा। ये मन मनुष्य देहेमा आतानी खरोखर भगवंतेरो नाम स्मरण करेचा, नाम स्मरण करेना। चाहे। हा। धीरे धीरे वेळा चले जावारा। धीरे धीरे वेळा चले जावारा। धीरे धीरे वेळा चले जावारा। आपण केदे रे बाबा, निकला सूरज रहता नहीं, हर गिर वो छुप जाएगा। हाँ। तो तेरा ही हर जन्म मरण पहुंचाएगा। वाह। बाबा रे, धीरे धीरे दन निकलो, हाई दन डूबे वाळो छ, डूबे। हेलो। धीरे धीरे। अरे भाई वाह। धीरे धीरे वेळ चली जावा खरोखर। हा। दन निकळो छ, दन निकळन माथे वागो छ, केरी तिसरे पोर वेगी छ, केरी जायेर वेळ छ। ये भजने बदला हमारे साथीदार, हमारे भियारो प्रेम मित्र, जोडीदार, हरिभक्त परायण गोविंद महाराज वाडेगावकर, येरे सामती 51 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। धीरे धीरे। लक्ष 84चा फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। वा। सज्जन हो, एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। करतानी खरोखर हाई मानव जन्म दुर्लभ छ। मळीय करन आपणेन मालम छेनी, अन मळदा तरी कळ कोनी। करतानी बाबा, संत महात्मा कच बाबा, हा। बाळपणो रमतीम जाव, जवानी धुंदीर माई जाव छ। देखो, जवानी अस की जवानी माई देव धर्म काहीच कळेनी। अशा प्रकारे, हा। साधू संत कसा? हा। धीरे धीरे। तसेच हमारे साथीदार हरिभक्त परायण तुकाराम महाराज मोरा येने सामती भजनी मंडळी 51 रुपया बहुमान आवचा। धन्यवाद, धन्यवाद। वा। तसेच सुभाष प्रभु राठोड, ये हमारो भाईरो नानक्या चिरंजीव, येने सामती भजनी मंडळीन 101 रुपया बहुमान आवचा। पुढे अनुसार रेणुका नाथा चव्हाण, बापूर बेटी, येरे सामती 51 रुपया बहुमान छ। शरद रंगनाथ चव्हाण, ये भाऊ सामती 51 रुपया बहुमान। अशा प्रकारे बाबा, धीरे धीरे रे। अशा प्रकार दुबारा जन्म मळाळो कोनी करतानी हमारे साथीदार विष्णु महाराज पिंपरखेडाकर येने सामती 51 रुपया बहुमान छ। बाबासाहेब केसू राठोड गुरुजी येने सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। धीरे धीरे। रत्न पेटी वसो आयुष्य आव। देखो, जसो आपण धन दौलत पिसा लक्ष्मी यो पेटीर माई घालाचा नी। हा। वसो खरोखर हा एक पेटी छ, येर माई भगवानेर नाम छ, भगवानेर नाम। करतानी संत महात्मा समजा समजान केगे रे बाबा, मानव ज्ञानी रे, वेळा ज्ञानी रे, जागो। मानव ज्ञानी रे, वेळा ज्ञानी रे, जागो। देखो, बोलतू बोलतू चले गे। भिया देखतू देखतू चले गो। चले गे। ये सारू संत महात्मा के रे बाबा। हा। मानव ज्ञानी रे। हा, ये भजने बदल मारे याडीरो गुरु भाऊ उत्तम नेमा चव्हाण, ये भाऊ सामती 101 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। छेनी भरोसो बाबा वेळ चाली, गप्पा मत ठोकू कर ठाली, आंग कुण रखवाली। वाह भाई। बाबा रे, संत महात्मा असे हमने समजा समजान केले छ। मान जा, मान हो ज्ञानी। कहा कळेनी रे तोन जन्म मळेनी फरान। हा। अन जन्म मळेनी करताय खरोखर जसे संतेर संगतेर माई रेवण लागच। संता विन प्राप्ती नाही, ऐसी वेद देती गवाही। वा। करताय बाबा, संत महात्मा तमने हमने समजान कच। मारो ज्ञानी रे। संत जतान चले गे, लखन पुराव मेले गे। हा। अरे तमने ना हानू जर मालम नवी, तुका म्हणे विश्वास नाही ज्या मनी, वा। पाहे पुराणी विचारुनिया। करताय खरोखर पण हम निंदेर माई रे गे, अभिमानेम रे गे, अभिमानेम रे। मारा ज्ञानी रे। बाबा रे, काहीच वेळ जारी छ बीतन, तू वेजो सावधान। हा। सद्गुरु योगानंद केरो सेना, अब केवाळ कोईज कोनी रे। फक्त आपणे नजीकच कन एक रेगो छ। हा। बाकी काई खरो छेनी, पण आपणे कोई केवाळ रेवाळ कोनी, केवाळ कोनी। पण खरोखर नंगरीर माई, या नंगरीर माई आसो खरोखर मन वाटच। हा। काई? थोडी तुटी रे ढगाळेरो काई करो। वसु आबा हमारो तुटेगो सारो। मन मारा दिसेनी अंग जारो। थोडी तुटी रे ढगाळेरो काई करो। कमीत कमी आणि वो जिकडी खरोखर हम येते जण आणि वरे बादेर माई पछ हमारे भिया जागे पडगे, तरी जागे पडे पण हम मन असो वाटतो तो, हा। एक प्रकारे डागळेरा थुणी आब मनच करतानी मारे ध्याने माई आवच। थुणी तुटी रे डागळेरो काई करो।